विषय छ भगवान सेवालाल महाराजेर कळस्थापना निमित्त कार्यक्रम। आणि वसे प्रकारे आजेरो जेन नामदान करतानी कच कळसरूपी नामदान। हॅलो। अब हमारो महाराज को जना की बा सेवा भायार बाप भीमा नायक, कुणसो नाम भजवा वोतरा तो काही आपणेन कळेनी। मोठे मोठे महाराज छ, आपण क्या ना क्या सा भगवान किमेर किम गाडी ले जाव। तरी पण असो मंडळी, आज या देवी सर्वभूतेषु संस्थिन रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। जेन गायत्री मंत्र करताणीन कच, जय सेवालाल। केवढ बापू मांग्या महाराज। जेन गायत्री मंत्र करताणीन कच, गायत्री मंत्रेम काही ताकद छ, शब्देम काही ताकद छ, नामेर माई काही ताकद छ। नाम कीर्तन साधल पै सोपे अन जळतील पापे त्या जन्मांतरीची। करताणी ई मनक्यार जन्म एक बार मळो छी, बार बार मळेवाळो छेनी। करताणी भिया एक दन सेन प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हा प्रेम जगाचा विसावा। कारण सेन पोसेवाळी माता धरती जाय, पण सुंदर मानव मूर्ती। हा, हा। सुंदर मानव मूर्ती। माता धरती जाय, पण सुंदर मानव मूर्ती। खूप सुंदर मानव मूर्ती। ए भिया, सुधेरी जो भणाये धरती पा। ए नी तो कोकण भेजाय भूकंप। ए भिया। ओरे बेटे माई कना आव जाय कोप। भाई बा, भाई। ए सेकंदे मा कर नाक धरतीन संप। भले, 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 भले। वो तो आकाशवाणी ओरे परती जाय, पण सुंदर मानव मूर्ती। वा, वा। सेन पोसेवाळी माता धरती छ, पण सुंदर मानव मूर्ती छ। हनु एक दन घर को भिया म तार बोडीन। हनु को। हनु को म एक दन। मग हनु हनु भजन रच। वो काही म धरतीती काही कमी छू कला। हा? हाव रे। खूप दिसरीस बाई तार घरे। हाव नी। पण महाराज एक बात कूचू कला। हा? मको का भा? का? अब मै भी बकमाणा मको सेन बात कूचू, पण एखादी वेळा तारी सांभळो करन काही बिगड़गो। बाई खूप आच बाई घरे। महाराज घरे। बाई खूप आच मग महाराज घरे। एक नंबर कोण? म्हणजे भोगणी गिकणी चक काही। हा। मेकअप गिकअप करन मस्त रच। काही काळमाळ चक काही। एक नंबर। काळ? हा। सावळ। काळ सावळ। भिने रंगेरच। भिने रंगेर, भिनो रंग केन कच? काळन गोरो छोडताने भिनो। भिने से रंगेर। अब मको किये भा काही आची सी बात किये। हा, सांभळो। म पेन डायरी लेलदो। लखेन सुरुवात कीदो। मको यार एखादी बात आची जर हो तो लकले रो भजनेम के सारू। कु महाराज कला, मको का भा? काहीच मत कर कला, आजेती भजनेन जायेर बोली बंद। राम, राम, राम। मग केन लगो, का भा? का? काही वेगो? काही वेगो? हा, भजन बंद। भजन का बंद मको? 1,60,000 रुपया कर्ज वेगो कला। के पर? भजनेवाळे। महाराज। हा, भजन बंद। आजेती भजन बंद। हा, पण महाराज केन लगो भजन छुटेनी। का? एवढी लोई मुंडो लागरो छे। म्हणजे? जरसे बडबड करेरो, 1-2 घंटा बोलेरो, 2-3 हजार रुपया झल्ले जायरो। अर्धे तुम्ही न अर्धे आम्ही, रोजगार हमी। मको भजन छुटेनी। हा, बाई केन लगी तोन भजनच छुटेनी के लागो। अच्छा। भजनेर काम तार संग। अन वावरेर काम मार संग। महाराजेन रिस आवगी आंग पर, खडक, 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 15,000 रुपया बाई कन दे नाको। चाल पकड के लागो, वावरेर काम तार सामू। सुरुवात किदी बाई? हा, बाई सुरुवात किदी, नागरण, वकरण, काडी, कचरो, वीण नाकी। रोवणीरो पहिलोच पाणी पडो। जसो पडो। ओसो दी पाकिट बिट्टी लगा दिनी, सरकी रुयेर। वाह। काई बिट्टी ती भागो के लागो, माई मुंगेरी तास नाक दिनी। वाह। बाईर पराठी सादगी, मुंगई सादगी। बाई येटाळे रे येटाळे फरू कर। काई? मंगली। थांब रे। आय म नेमका कार्यक्रमे 3 दनेर बार वेतो। हा, आंध्रा सामूर महाराज तीन चार कार्यक्रम किदो न घर डिगरे आय। बाई केन लगी, महाराज। महाराज। हात पग पच धोयस, च्या पच पियस, पाणी पच पियस। पहिले वावरेम चाल के लागो। वाह। हा। के पर विषय छ, गर्वेती काई व्हच भा। हा, देवेन देतू आवच न होटो लेतू आवच। लेतू आवच। वो भी विषय छ। शाबास। महाराज हात पग मत धो के लागो, पहिले वावरेम चाल। अब गे भाऊ वावरे माई। हा, बाई आंग आंग। बाई आंग आंग। माटी लार। ए? वाह। खरोच जाताणी धुरिया पगज मेले। दोई जणा धुरिया पगज मेले। पराठी हेट। मूंग हनु ओटाच बेटी वेरी। अणस काऊं, भणस काऊं कर री मूंग। वाह। हा। पछ। बाई केन लगी, महाराज, आप कान के लागो मोट छोरीर वाया मूंगज निपटाव। वाह। जना महाराज को थाम। देवेन देतू आवच। होटो ले, काई देतू आवच के लागो देवेन। पछ। बस कर फळी सुकागी के लागो मुंगेरा, बदवारी ती तोडणो चालू। चालू। हा, वावरे माईती देखन घर जाय। घर जाय भाऊ। आणि 1 महिनार पडी झडी। आसो पडी झडी। तिसरे दन वावरेम गे। पछ। मूंग नात्या पोत गन गोत लेन सुती वेरी। मारे भरोसे वायार पत्रिका मत काढेस रे देवी चंदा। हा, पछ। हा। अब रेगी पलाटी। मूंग तो चली। मूंग तो चलीगी मको। अब रेगी पराठी। देखे पराठी। पराठी देखे। पराठी। ई। बुंडा। ई। झुंडार झुंडा। एक एक दांडा 16-16 बुंडा। झुंडार झुंडा। बाई केन लगी, महाराज। आप कान? आपणे वरले खोली माई रू नावडे निकला, एकांदी घर भाडेती कर। वाह। भगवान लकरो। भगवान लकरो। ओहो, बाईन मुंगे नाई आवगो के लागो गर्व। मुंगे नाई गर्व आय के लागो। हा, पराठी देखन घर जाय। पराठी देखन घर जाय। अन 15 दनेर तपी तावडी। आसो तपी तावडी। 16वे दन वावरेम गे दोई जणा। पराठी देख लिदी न चड्डी पर उब रेगी। अन काई का? दोई जणान देख लिदी न मेरिया मांगेर सुरुवात किदी। काई की? मेरिया मांगी, मेरिया। काई मांगी? वर्ष एक दनेरी कोट दवाळी। वागदेवाळो देवीचंद महाराज तोन मेरिया। कर्जा बजारी काढताणी दिनो मन ईरिया। अब हारे पालेन देखताणी लांबे सोगे गेरिया। करन ई माया संसार खेळ छ बेना। साधेरी जमेनी। ये माई जमेनी, करन गर्व कमी करणो लागच। जे बापू देरो छ सेवा भाया वो खुटेनी। शाबास। अन वोन काई चोर लुटेनी। लुटेनी। हा। करन भजन को, पोसेवाळी माता धरती छ, सुंदर मानव मूर्ती छ। खूप सुंदर मानव मूर्ती छ। ए, कोनी र जळ, कोनी र थळ। ए, कोनी भेटो तो आकाश। दीदी कोळ खा मको। दीदी कोळ खाले वाला आपण तो बेटा। सेन पोसेवाळी माता धरती छ, ओप सुंदर मानव मूर्ती छ। ओप सुंदर मानव मूर्ती छ। ओ भिया, कोनी र जळ न कोनी र थळ। कोनी वेतो आकाश पाताळ। बोला। ए चार खाणीर प्रभु कीदो र मेळा। आहा। ए कोनी काढो घडेवाळेरो खेळ। बोल भाई बोल। ए ऊ तो घडेवाळो सिरी परती छ, ओ सुंदर मानव मूर्ती छ। सुंदर मानव मूर्ती छ। काई वेगो? काय बाबू? मको लाईन चली काई? तमार वाया वेगो का? हा? वाया वेगो? काई दादा, तारी काई? वेगो कच। वेगो? केती हो? कशाक से मार दादी? बालबच्चा वेनी बापू? कतराक छ? तीन छोरी एक छोरा। तीन छोरी एक छोरा। तीन छोरी आणि एक छोरा। घरेर कतराक छ न बारेर कतराक छ? हा। हा। हुशार। तोन कतराक छ मंग्या? मन एक छोरी एक छोरा। हा? एक छोरी एक छोरा। पण बाईन शकतो ना? बाईन छो। तोन एक छोरी न एक छोरा। देखस रे तू। मन वाटरो कोनी। अरे चणार भाजी खुडेवाळेन छिचार होच के। वाह, भाऊ। अब तोन कतराक बाल बच्चा छ? हा? तोन? आपल्याला जास्त छेनी, कसेन खोटो कळू, रात मावली जारीच। कतराक? मन दी छोरी न एक छोरा छ। आपण जास्त छेनी, कसेन आपण जे छ जो आपण। कतराक? दी छोरी न एक छोरा। हा, कसेन आपण देवळे मुंडांग बेटे छा, कसेन खोटो बोलणो। आपण जे छ जुगळो, महाराज छ जुगळो, मन दी छोरी न एक छोरा। पच केर छ? हा? केर छ? तारच छ क बाईर छ? हमार। हमार म्हणजे शेरच। अरे हमार दोई जणा। दोई जणा म्हणजे? धणी गोळणा। पण धणी म्हणजे मनक्या न गोळणा म्हणजे मनक्या। धणी गोळणा। हा, पण धणी म्हणजे मनक्या न गोळणा म्हणजे मनक्या। अरे धणी गोळ, कणी बेरो हाणा? पण छोरी केर अन छोरा केर? वाह। छोरी केर अन छोरा केर? छोरी वोर। छोरी वोर केर? तार घरेर बाई कनी र? मार घरेर बाई कनी र? तार तांडरी रे, तार तांडरी। तार तांडरी। महाराज रे कोनी तार। तार तांडरी। भाऊ, पण छोरी केर अन छोरा केर? छोरी वोर। वोर केर? आबाळ? कस्तुरी, अस्तुरी तारवा। अस्तुरी। अस्तुरी म्हणजे? नवलेरी मार तांडरी। हा, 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 हानुक देतो जवा। अन छोरी बाईर, अन छोरा मारो। शाबास। पछ याडी 9 महिना 9 दन गर्भेम वगाई, तू कतरा दन तार छोरान गर्भेम वगाय? अरे वो आपणे सामू छेनी डिपार्टमेंट हो। ओवडी चूक करस। वाह। पछ एसे भाऊ, याडीर दूध पियेवाळ छेनी। ये बेटे जोको। ओ मार याडी सुद्धा याडीर दूध पिमेली कोनी, दूध जर विये तो बापेरो। काय दादा? याडीर दूध पितो काय तू? तू पितो? गाडीर? नक्की? तू, तू? बापेर। शाबास। ई बापेर दूध पितो कोण? रंगे रंगेरच कार्टून चपडा। तू बापेर दूध अन कते ती पितो बापेर दूध? महाराज कच, महाराज कच रा। हा। महाराज कच। बापेन कच दुधा दुधी। छे। ये दूध जर पीदे भी हो, तो बापेर दूध पीदे। दूध छ बापेरो, छेई याडीरो। झोळी मरो बाळ बेटा लाडेरो, बेटा लाडेरो, बेटा लाडेरो। दूध छ बापेरो, याडीरो। ए झोळी मरो बाळ बेटा लाडेरो, बेटा लाडेरो, बेटा लाडेरो। साडेतीन याडीर आणि साडेतीन बापेर असे सप्तधातुरो नाशिवंत पुतळाई तयार हो, जीव तयार हो। पण 15 दिवसाच्या 15 तिथ्या एक गुणवंता स्त्री पुरुषचा संगम होतो, तो दिवस कोणता? पच वाया कना होत मारो? सकरवारी साडी। थावरेर जेवण, बितवारेर वाया। पच मनक्या तो कुंवारो छ। येर वायाज हो कोनी। कुंवारो, से कुंवारे। सेज। ये कुंवारो। पची बळजो कतेच छे ई पण। पच का हनु केर छ भिया? हा। कि जेने करताणीन, पण दूध बापे कनती कू हो भा? याडी कन कना गो दूध? दूध तो हम बापेर केरे छा, दूध तो बापेर पिदे करन केरे छा। म्हणजे जेन पेले नंबरेरो रस धातु कनती दूध तयार हो, पण केर कन? याडी कन। दुसरे नंबरेर जेन रक्त धातु कनती रस तयार हो, मांस धातु कनती नख तयार हुए, मेद धातु कनती स्वेद तयार हो, अस्थि धातु कनती दात तयार हुए, मज्जा धातु कनती लट्टा तयार हुए, अन शेवटी शुक्र धातु कनती ओज याने शक्ती तयार हुई। आवडा ई नाशिवंत जीव जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान। करताणी पाच तत्वेरो ई औट हाताचा मळा, मळावर रमतील 12 16, हितार्थ्याने जप मांडिला अमृताच्या वेळा। कारण हम तो केरे छा भिया, जमान देखू काही एक भजन। जमा, जमा। बजाईस के? देखा नाही, आप जमत नाही। आऊ करण केगो भाया, आवची कना। आऊ करण केगो भाया, आवची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू, तारे सारू झुर नैना भाया रे। तारे सारू झुर नैना भाया रे। तारे सारू झुर नैना। आऊ करण केगो भाया, आवची कना। आऊ करण केगो भाया, आवची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू झुर नैना भाया रे। तारे सारू झुर नैना। ए भाया रे, तारे सारू झुर नैना। पंजाब देशेमा अवतार लिवो, वोतेती दळ मारो लायो। पंजाब देशेमा अवतार लिवो, वोतेती दळ मारो लायो। वोज दळेमा भाया आवची कना, वोज दळेमा भाया आवची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू झुर नैना, ए भाया रे। झुर नैना, ए भाया रे, तारे सारू झुर नैना। मोरिया मातेरो घोड़ो मारो विया, अख्तर बख्तर बानो मारो रिया। ए भाई बोल। ए मोरिया मातेर घोड़ो मारो विया, अख्तर बख्तर बानो मारो रिया। पेरताणी बानो भाया आवची कना, पेरताणी बानो भाया आवची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू झुर नैना, ए भाया रे। भाया रे। वा मेरे भाई वा। खूब वे लागे अत्याचार, भाया रे गोरू पर नजर। खूब वे लागे अत्याचार, भाया रे लागो रूपनगर। हातेम तलवार बापू लावची कना। ए भाया, अरे हातेम तलवार भाया लावची कना। तारे सारू, तारे सारू, तारे सारू सुर नैना भाया रे, तारे सारू सुर नैना रे भाया रे, तारे सारू सुर नैना। आओ, करण आदरणीय हमारो रेखाजी नाईक साहेब, ओर सामू सुद्धा है भगवान सेवा भायार भजने पर 51 रुपयार देणगी मळी। धन्यवाद, धन्यवाद। करण शेवटेर टूक छ, भारत देशेम वेरी लूट मारी, तार बिना कुण करे वारी। भारत देशेम वेरी लूट मारी, तार बिना कुण करे वारी। केरो देवीचंद बापू आवची कना, केरो देवीचंद बापू आवची कना हो। तारे सारू, तारे सारू, तारे सारू सुर नैना भाया रे, तारे सारू सुर नैना रे भाया रे, तारे सारू सुर नैना। मुळीच नव्हत रे काना माझ्या मना, मुळीच नव्हत रे काना माझ्या मना, मी तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, काना रे, तुझ्यासाठी आले वना। काय आले? करण कूचू। पोहरादेवीन भमळातो जो पोहरादेवी। देख सेवा भायार। कौन कहता है देव आता नहीं? हाँ। लेकिन जोरी जैसा कोई बुलाता नहीं। कौन कहता है देव खाता नहीं? लेकिन नामदेव जैसा कोई खिलाता नहीं। कौन कहता है देव रोता नहीं? सुदामा जैसा कोई रुलाता नहीं। वाह। अरे कौन कहता है देव आता नहीं, लेकिन द्रौपदी जैसा कोई बुलाता नहीं। आवच सेवा भाया। आवच। ओन बलायवाळो महाराज आचो छ, आवच। काय हे गोपच महाराज लोक? आवच। पण याडीन बाप घर छ, आवच। बापू आवच। पण याडीन बाप घर छ, आवच, याडी धर्मणी छ, आवच, बाप भीमा नायक छ, आवच, अन ओर घर सेवा भाया आवच। पच हमचे वो दोई घरच छ, आवच। कत छ घर? पच बाप कत छ? बाप बियेर बारे में। अन याडी? टीव्ही सिरियले कन। ठाले घरेम काई मरेन आये काई नदिया सेवा भाया? आवच, ओन बलायवाळो महाराज आचो छ, आवच, ओन बलालो लागच। अन जना सेवा भाया आवच। आवच, पण हम बलावचा कन्ना? हम बलावचा कन्ना? कन्ना? जना कळसेर कार्यक्रम छ जना। हम सेवा भायान बलावचा कन्ना? वावरे माई जागली जावचा न जंगले वाघ बोलच जना। हम सेवा भायान बलावचा कन्ना? कन्ना? विजळी चमकच, गारगुंडा होच, हवा छुटच जना। हम सेवा भायान बलावचा कन्ना? मोट छोरीर सगाई हेनी जना। वाह। हम सेवा भायान बलावचा कन्ना? रुयेर माप चालच जना। हम मारा सेवा भायान बलावचा कन्ना? पिसा हेनी जना। जना कोनी बलातो भिया। करण भाव, जीवनेर माई वो हित तमेन हमनेन करेर छ, पोरागड गोरमाटीर काशी छ, बंजारा समाजेर पोहरादेवीन जाओ। पण म से गोरमाटी मानगेन मारो एकच माटी मानो कोनी मन। ई जिलकरी। पोहरादेवी उमरीगड छोड दिनो। अन सैलानीन जान भमळाव। ये थाळी बजायवाळे कनती 10 तोळार पाटली ले जा मेलोच कच। अब मालूम हेरोच। अरे दिनोच कोणचं काय तर? दिनो कोणी? नात्रा लोक दे दे। चला दे नी। दे दे नी। गामेर बार चालतो। वत हिशोब करून लागेल, पण वर कधी लिहितो करा। गरीब, गरीब मनक्याच रे, झला दे रे। दे दे रे। और आळ कलाट लागे तो किडा पडपडन मरीस। हाव नी। अरे दादा। अब भलाई जाय र। हा, पोहरादेवी जाय र, सैलानीन जाय र कशे। व्याजेती दोई जणा पिसा काढे। अब गे तो गे, धोक देर। धोक देर, पण बाई हुशार छ। खूप। केर घरे? छम्मक छल्लो छ। छम्मक छल्लो कोई बोललो। तार कोण लागत रे? अरे लागे तर पण सरळ न्याव आवस म्हणून मन काय करू? बच्चा, अब गे। तार बोडी लागत। सैलानीर फोटो लेल दे। लेल दे। जाय र सैलानी धोकधाक कर ले र, फोटो ले ले र, घर डिगरे आय र। पण। सैलानीन धोका आयन वोतेती बिडो वटान ले आय। लाय तो लाय। बाई हुशार छ, केन लगी, नानू भिया सोबत भजन बोलेर काई गरज छेई कलाव। पछ? म खेलू करू छु, धुजू करू छु, कोई 51, कोई 21, कोई 101, 201, 301, तार घर बेटूच मजुरी पाडू छु कलाव। पछ? वचकळ वचकळ नानू भिया सोबत बोलेन काई जायर छेई कलाव। छेनी कलाव। ई राय भान्या मान लिदो। वाह। दुसरे दन परभाती बाई आंघोळ स्नान कर लिदी, पिढ्या मेल दिनी, पिढ्या सैलानीर फोटो मेल दिनी, लटा मोकळे छोड दिनी, बाई खेलेन सुरुवात कीदी। उदबत्ती कपूर बाळ दिनी, खेलेन सुरुवात कीदी। अन खेलेन सुरुवात कीदी। पण खेली कू भाऊ? खेली कू? वाह। आहा, ओहो, आहा, ओहो, बाबा सैल्या, मेरा गिर गया थैल्या। आहा, ओहो, आहा, ओहो, आहा, ओहो, आहा, ओहो, आहा, ओहो, इही, ओहो, आहा, ओहो, आहा, ओहो, बाबा, देवा, आहा, आहा। ना, एक। काई याडी? थांब, काई याडी, काई याडी करू। 18 रामपुरेम तू कधी येतो? गोतो नी म गावडी भेळे ना। ना, गावडी भेळे। गावडी भेळे ना आयो तो, म मालम छी गे। वो दादान विचार, ऊच को हमें। ऊच को कोणी रा? हमें मालम कोनी रा। दादा याचो मुळगो। दादा याचो मुळगो। हाय ना, हाज लगा रे दादा, हा। दादा पोचा नी राम। बाई खेलेन सुरुवात कीदी। कीदी भाऊ। खेली कू? पण खेली कू? आहा, उहु, आहा, उहु, इही, उहु, आहा, उहु, आहा, उहु, आहा। बाबा सैल्या, मेरा गिर गया थैल्या। आहा, उहु, आहा। अब खेल तू, खेल तू। खेल तू, खेल तू। वो बाईर पिवसी पडगी। बाईर पिवसी पडगी। माई सोनेर मणी रे एक एक रडगी। रडगी। अब जर लोकू मुंड्यांग जाऊ छु तो मन लोक काई के? काई के कलागो? खेलेर गिदे गिदे माई जे राय भान्यान की। काई की? आणि ई काई क, काई याडी? क, काई याडी? याडी क। क। बाई खेली। पण खेली कू? पिवसी दिसारे, वोन मणी दिसारे, बाई खेले खेले माई येन की। काई की? आहा, उहु, आहा, उहु, ए, उहु, आहा, उहु। ते एक मणी, हे एक मणी, उचला ना धनी। आहा, उहु, आहा। वाह। पछ वतरा टाइम 7-8 सालेरो छोरा आयो। अनु एक एक मणी सोनेर वटारो, वीणरो। 100-150 रुपया पिवसी माई रे जको, वही पिसा काढरो। पछ? बाई हानू खेलतू खेलतू देखी। तिरपट नजरेती। अब सोनेर मणी ले जावच अन पिवसी ले जावच। पछ? दुसरो गेर पाडन खेली बाई। पण खेली कू? खेली कू? आहा, उहु, आहा, उहु, ए, उहु, आहा, उहु, आहा, उहु, आहा, उहु। धूप, दीप लावा। पिवसीकडे नजर ठेवा। आहा, उहु। ओ देवा। पछ वतरा टाइमे पर उन्हाळो दन। उन्हाळो दन तरी वात माटीन कळी कोनी। 400-500 लोक जमगे। अन 10 बाई 10 रूम। नानकीस खोलीन बाईन हुई गर्मी। बीपी कमी जास्त हुई, अब मार जीव जावच करा। पछ? ड्रायव्हर कसो हनुमान गेर नाकस घाटे पर, गाडी चढी कोनी जना। जो खेली बाई। पण खेली कू? खेली कू? विचार तो। कू काई? सारी पोथी वाचना कोना पहिले गीत करी। बाई खेली। पण खेली कू भिया? आहा, उहु, आहा, उहु, आहा, उहु। कपूर बाळ, कपूर बाळ, दम कुडागो छोडो निवाळ, कपूर बाळ। ओ देवा। बाबू, अब ओतरा टाइमे पर येर दम कुंडारो आणि मंग्या ले जाताणीन मरच्या तत्काप नाक मेलो। अब ये भक्तीम कळरी कोनी के लागो। हा। पछ ये भक्तीम वात कळरी कोनी। हा। अब कला कुणसी तरी एखादी हाजरी लेणो लागेवाळो छ। लिदी बाई हाजरी। बाई हाजरी लिदी। हा। पछ? खेली कू? दत्तात्रय डिले माई लाई। अहं, अहं, वेंडो वेगो रे मुला। अहं, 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 कते गोतो रे कुणा। अहं, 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 शेजारी रे माया मा बेटा। जना कनेती तारू कड दुखच तोन चकर आवचे मुला। दातकडी लागी याडी। नाकेला बुका मेलो, याडी दातकडी लागी। ओतरा टाइमे पर तरी येन कळरी कोनी बात। शाबास। अब दतका पर मरचा रे, अन पाणीरा बाळ काळो भूरा रो। काळो भूरा बाळ अन एक एक थेंब पडेन। एक एक थेंब पडेन लगी, दतका पर आवाज आवच। बाईन वाटरो म तो खेलरू छू क लागो, पण आप आडन खोड़ी खायर वेला भी मरचा भिंजा जाय। इसारे इसारे ती मालकेन की। काई की? अहं, अहं, वेंडो वेगो क मुला, अहं, बारे तो देख कुंडा, अहं, पाणीरो आबाळ बेटा आय लागो रे मुला, ततका प मरचा कुंडा भिंजा। अरे, ये काई हमार भक्ती मळी काई देव हमने? मळेवाळ छे रे। करताणीन ओ भगवानेन प्रार्थना करेर छ, ब्रह्मचारी गोरू म तो जलम लीदो नी बाप, अरे नेकी न बदी दोई। खोटो मत बोल बदी। खरो खरो बोल नेकी भाया डड़िया। देवा मारे बाबा ओ लाले रे मरमा सोटा तोली। आप जगदंबा कळा फेलाई। जगदंबा कळा फेलाई। ए चोई भेनेन कन बलाई। वाह मेरे भाई वाह। कन बलाई। कालिया कुंडे प असन्यान बनाई। कालिया कुंडे प असन्यान बनाई। ए काड मेलेरी याडी गोळी बनाई। काड मेलेरी याडी गोळी बनाई। हाओ, गोळी दीनी भीमान मेरे। वाह भाई वाह। जेरो जलमो सतगुरु सेवा। आग पडरी रे मारे बाबा लाले। साती देवी आवणो अंबर वाचा बोले। हा, हा, ओ। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब।